यूट्यूब देखण आली सारी भाण बेटियां ने, छोटे बड़्यां ने, सब ने राम राम है। हरियाणवी बातें चैनल पे आप सबका स्वागत है। तो भाई आज फिर मैं एक सत्य घटना पर आधारित कहाणी लेके आई हूँ। बात सत्य है वे, तामने किसी क लागे है, सत्य लागे है, काल्पनिक लागे है, वा थारी मर्जी वे सुणियो, लेकिन हमने भी सुणोड़ी बात है वे, बड़े बुढ़िया पे सुणोड़ी बात है। तामने किसी क लागे है, ताम बताइयो भी अपनी राय। तो वे बात है वे, एक परिवार था वे गांव में, तो परिवार था वे, पति पत्नी थे, उनके एक बेटा था। बेटा था वे, वो बहुत लायक बेटा था। तो मतलब कहणा मान्या करता, मतलब लायक बेटा, बढ़िया बेटा था। तो उसका ब्याह भी कर दिया वे, इसी लायक वे उसका बहू भी आगी। बहू भी बहुत बढ़िया आगी वे, सासू ससुरिया की सेवा करया करदी, कहणा मान्या करदी वे, अच्छा सारा काम करया करदी। तो वा बहू भी बहुत बढ़िया आगी। तो खेती जमींदारा करया करदे दोनों बाबू बेटा। तो बाबू ने के करया है, बोल्या, अपणा खेत में ट्यूबवेल लगावांगे। ट्यूबवेल लगावांगे तो माटी खोदण लागे वे, ट्यूबवेल खोदण। पहला, आजकल तो मशीन चल रही है, मशीनां तै खुदवा ले हैं ट्यूबवेल, लेकिन पहला के था वे, पहला कसियां गैल खोद्या करदे, कितना भी डूंगा खोदणा पड़ता, जड़ तक पाणी नहीं लिकड़्या करदा, उसने कसियां गैल खोद्या करदे। तो वे कसी गैल खोदण लाग्या, तो बाबू बोल्या बेटे ने, 2-3 दिन हो गए थे खोददे ने, बाबू बोल्या, आज भाई मन्ने काम है, आज तू खेत में आ जाइए, बहू ने भी ले आइए। तो बोल्या, ठीक है बाबू। तो वो उसका बाबू ने कुछ काम था, वो बोल्या, मैं पाछे मैं खेत में आ जाऊंगा मेरा काम करके। तो वे नू कह के ना उस दिन में बहू और बेटा खेत में बिक गे। खेत में बिक गे तो वे भी खोदण लागे, वो ट्यूबवेल लगावे थे, वो कुआ खोदण लागे। तो कुआ में के होया है, खोदे हैं, फिर उसने मतलब माटी ऊपर काढणी पड़े है, कुआ वो बड़ जावे, कुआ वा बड़ जावे, दोनों जने नुए बड़ बड़ के माटी काढण लागे। माटी काढण लागे तो दोनों जने, अच्छा डूंगा खुद रहा था, कई दिन हो गए थे खोद्या ने। तो वे रेतली सी माटी थी, जिस तरह टिब्बा की माटी होवे है नू, मतलब माटी थी वा, ज्यादा चिकनी माटी नहीं थी। तो एकदम तै के करया, वो तो मतलब एक जना मैं बड़ रहा था, नू नी बेरा कौन सा मैं था, कौन सा ऊपर था, लेकिन एक तो मैं बड़ रहा था, एक ऊपर ढाह पे बैठा था, माटी खींचे था। तो वे भगवान के इसे करणे होए कि वो वा ढाह पड़ गई, ढाह पड़ गई, दोनों जने दब गए। दब गए तो एकदम तै दबदे वो तो मर गए, मरणा ए था। मर गए तो उनकी आत्मा, मतलब मरदे उनकी आत्मा लिकड़ के आएगी। आत्मा लिकड़ के आएगी तो दोनों जने हांसे, बोले, ओहो, आपां तो बच गए। तो उनने नू नी बेरा के ताम मर लिए, हांसे और राजी हो गए भी अपनी तो, आपां तो देख, मालिक ने देख कितनी बढ़िया बात करी है, और कितनी माटी तले तै है, और आपां दबे कोनी, आपां लिकड़ आए। तो वे नू करके न मैं राजी हो रहे, हांसे अपने बैठे दोनों जने उड़े ढाह पे। इतने में उसका बाबू आ गया, उसका बाबू उन्हें दिख गया दूर तै आंदा है, भाई बाबू भी आ गया। तो उन बाबू ने देख्या, भाई दिखते कोनी, कित गए बालक, आए कोनी के खेत में, कहवे तो थे आण की, आए कोनी, कित गए, कित गए। देख्या बाबू ने आके, ओहो, ढाह पड़ रही है। भाई ट्यूबवेल की तो वा तो खोदे थे खड्डा, वा तो माटी पड़ गई और बालक तो दब गए। नूना नूना तो किलकी मारी, नूना नूना तो जो खेत में भी काम करे थे आदमी भाजे आए, आइयो रे, आइयो रे, के हो गया, के हो गया करके। वे दोनों जने देखे, बाबू नू क्यों कहवे है अक दोनों जने मर गए, दब गए। आपां तो बैठे हाँ, वो छोरा हाथ लगावे बाबू के, अरे बाबू का हाथ नहीं लागे वे उसका, हाथ नहीं लागे तो वो बोले, अक आपां तो सच्ची में ही मर गए, अक आत्मा, अपनी तो आत्मा है या। तो उस लुगाई के भाई, उसकी बहू थी जो, उसका यकीन नहीं हुआ ना, आपां जिंदा हाँ, मर गए कोनी, आपां तो लिकड़ आए थे। तो उनका नू यकीन सा कोनी होया। गांव में जो पड़ोसी थे, खेत का में काम करे थे, वे भाजे आए, उन्हें काढ़ी, माटी हटाई, तो वे उनकी लाश काढ़ी। जद उनका नू यकीन होया, अक आपां तो मर गए, या के बनी। रोवे वे दोनों आत्मा। तो उसका बाबू रोवै, घरां ले आए लाश, माँ भी रोवै, भई देख के नै यो के, या के बणी, अच्छा ट्यूबवेल खोदण लाग्गे आपां तो, बहुत बुरी बणी या तो। बूढ़े माँ बाप हैं, दोनुआं के भी बाळक भी थे, तीन बाळक थे उनके, दो छोरे थे, एक छोरी थी, छोटे छोटे बाळक थे। वे रोवैं अर वा आत्मा ओड़ै की ओड़ै रह गई। उननै घरां लिए, दाग दूग दे दिया भाई, पूरा गाम में मातम छा गया। पूरा गाम में नू होगी भाई, इसे इसे तो बाळक होणे कोनी, बहुत आच्छे बढ़िया बहू बेटा थे। देख मालक नै के करी, दोनों के दोनों ठा लिए एक सेती। बूढ़े माँ बाप हैं, इब ये कुकर काम करेंगे भाई, कुकर पालेंगे औलाद नै। तो भाई पूरे गाम में नू रही, माच गी। कई दिन हो गए भाई, तेरामी भी कर दी, सारे काम हो गए। इब गाम राम तो भाई रिश्तेदारी आवै, समझावै, और के करें भाई, बूढ़े माँ बाप हैं भाई, तो तमनै सिर सामणा पड़ेगा, बाळक भी ब्याहणे हैं ये कर करा के नै। तो भाई हौसला दिया, बोलणा बतलाणा का फर्ज होवै है ले भाई, थोड़ा उन भी हौसला आया, अभी थारे पोता पोती हैं, इन पे दिन तोड़ांगे, कदे न कदे ये भी हो जाएंगे ब्याहण जोगे, जवान होवेंगे ले। तो वे नू सोच के नै तो उननै के करया भई, थोड़ा नू सोच्या भई काम तो करणा पड़ेगा इब, काम के था और जुगाड़ था नी किमे भई, खेती बाड़ी करया करदे, तो खेती करया करदे। तो भाई वे कई दिन हो गए, तो एक दिन खेत में गए, खेत में गए तो बहू बेटा तो भाई उनकी आत्मा तो ओड़ै थी। उननै भी भगवान तै प्रार्थना करी, हे भगवान, म्हारी इबे मुक्ति ना करिए, क्योंकि म्हारे माँ बाप बूढ़े हैं, हमें इनकी मदद करणा चाहवां, मर के भी हम इनकी भाई इनके काम आ सकां थोड़े बहुत, इसा इबे मुक्ति ना करिए मालक म्हारी। तो भाई तो उनकी मुक्ति कोनी होई, वे ओड़ै बैठे रहे। तो थोड़ा बहुत काम करया, वे हार गए, बूढ़े थे, जवान बहू बेटा जा रहे थे भाई, कोनी बण्या। तो लेट गए दोनों जणे खेत में ही लेट गए। तो भाई छोरे के सुपने में तो ना, बाबू के सुपने में तो छोरा आ गया, माँ के सुपने में बहू आई। दोनुआं नै भाई कही खूब, भाई तमे घबराइयो ना, हम उरे हां, कित्ते कोनी गए हां, हम मर गए तो के हो गया, थारे धोरै हां, जब भी याद करोगे हमें उरे पावांगे। नू कह्या और उननै एकदम तै आँख खुल गई, दोनों जणे सुपना बताण लागे वे। बाबू बोल्या, मेरे सुपने में छोरा आया, मन्नै नू नू बोल्या। माँ भी बोली, मेरे सुपने में बहू आई थी, मन्नै नू बोली। तो दोनों जण्या का भी हौसला हो गया। तो भाई वा आत्मा नै के करया भाई, आत्मा नू बोली भाई, हे भगवान, हमनै इसी शक्ति दे दे, अक हम भाई मेरे माँ बाबुआं के मैं बड़ के इनकी मदद कर सकां भाई, इनका काम करण में इनकी सहायता कर सकां। तो भाई भगवान किसे करणे होए, मालक सुणै है, सबकी सुणै है भाई। तो वो भी छोरा तो बाबू, वो छोरे की आत्मा तो बाबू में बड़ जे, अर बहू की आत्मा उसकी सासू में बड़ जे, अर दमड़ दमड़ काम करें वे। सारा दिन काम करया उननै, हारे नी। दोनों जणे आपस में बतलावें, अक आपां नै तो सारा दिन काम भी करया, आए जी तो एक बार हार गए थे, सोए पाछै तो, उठे पाछै तो, आपणै थोड़ी ही भी हार नी हुई, हार कोनी हुई। तो आपां नै तो दमड़ दमड़ काम करया है, देख, सारा दिन हारे भी कोनी। दोनों बतला बतला के भाई घरां आगे, घरां आके काम करें। थोड़े बाळक आच्छे 10-10, 12-12 साल के हो रहे थे, किमे घरां बाळक काम कर लें, किमे दादा दादी कर लें बे। नू करदे करदे टेम बीतदा गया और बहू बेटा वे खेत में ही, तो वे बहू बेटा तो, वा आत्मा तो उनकी खेत में ही रहवै। खेत में रुखाळ करण लागे, अच्छा खेत में भाई किमे चोरी नी होण देवै, किमे डांगर पशु नै नी बड़न देवै, आच्छी पैदा होवै उनकै, अच्छा काम चाल रह्या वे। पड़ोसी भी बोले, तम तो भाई बूढ़े, अर भाई थारा तो काम भी बहुत बढ़िया चल रह्या है, इब बेटा बहू भी मर गए, तो तम तो चारां बरगा काम करण लाग गे। तो ये बूढ़ा बोल्या, और के करां भाई, मर गए उनका भी करणा है, चारां बरगा तो करणा ही है, जित चारां की जिम्मेदारी ठा रहे हां भाई, बहू बेट्यां के वे बाळक भी पालणे हैं, अपणा भी फर्ज निभाणा है, दादा दादी आळा भी फर्ज निभाणा है, माँ बाप आळा भी निभाणा है। तो वे नू करदे करदे उनका टेम आच्छा कटण लाग्या। वे बाळक बड़े हो गए और उनकी आत्मा नू ए उनकी मदद करदी रही, बुढ़ा बुढ़िया की। बाळक बड्डे हो गए, ब्याहण जोगे, ब्याह दिए, थ्या दिए, बहू आ गई वे। बहू भी भगवान की दया तै बढ़िया बहू आ गई वे, जिसी वा बहू उनकी मरी थी, इसी पोत्यां की बहू आ गई। दोनों पोते ब्याह दिए, पोती भी ब्याह दी, बढ़िया काम हो गया वे। और बहू बेटे जब सही हो जाए हैं, वे स्वर्ग बरगा ए घर हो जाए है, तो वे बहू भी उनकी, पोत्यां की बहू भी बढ़िया आई, स्वर्ग बरगा घर हो गया। और वे फिर उन्हें आत्मा का भी शांति सी होगी, वे संतुष्ट हो गए भाई, हाँ, अपने बाळक भी ब्याहे गए, इब सारे काम सही हो गए। और भगवान तै उन्नै प्रार्थना करी, हे भगवान, इब म्हारी मुक्ति कर दे, सारे काम ठीक हो गए हैं, अपने बहू बेटे आ गए हैं भाई, ब्याहे गए छोरे, छोरी भी ब्याही गई, बहू बढ़िया आएगी, हमारे माँ बाप की सेवा करेंगी, तो इब म्हारी मुक्ति कर ले। तो वे नू करके न एक दिन माँ बाप का फेर सुपने में आए वे और फेर बोले भाई, कह के न, भाई वो बाप का सुपना में आ गया, वा माँ का सुपना में आई, अर बता के, भाई इब तो हमारी मुक्ति होनी चाहिए और थारा इब क्या ही की कमी नहीं है, थारे जो फर्ज थे सारे पूरे हो गए हैं। और वे उनकी मुक्ति होगी। वे सही, फिर बुढ़ा बुढ़ी रह गए वे और उनके पोता पोती रह गए, बहू रह गई। वे पोते बड़े हो गए, पोत्यां ने भी कह दिया, दादा दादी, इब थामे आराम करो, काम करण की जरूरत कोनी, हम सामांगे सारा काम। तो वे नू करके ने उनका जीवन व्यतीत होण लग गया। तो या थी वे कहाणी। तमने किसी क लगी, कौन सी बात इसमें कितनी साची लगी, कितनी भाई झूठी लगी, झूठी लगी तो भी बता दियो वे कमेंट में, और सच्ची लगी तो भी बताइयो। किस किस ने विश्वास है और किसने कोनी वे। इस तरह की बात होवे है, बड़े बूढ़े बतलाया करदे। आजकल तो कोई भी बाळक ना तो बड्यां धोरे बैठदे ना, और आजकल तो वे फोन फान हो रहे हैं, सभी ने में देखण लाग जे हैं। तो दादा दादी तो बड़ी बड़ी बात भाई, पुरानी बात बताई दिया करदे वे। तो या थी वे कहाणी, कमेंट जरूर करियो किसी की लगी है और किसने सही लगी, किसने गलत लगी, एक कमेंट जरूर कर दिया करो वे। राम राम।